देखल जा आज का रचना एगो प्रेम प्रसंग पर आधारित बा। ई हास्य रूप में प्रस्तुत कइल बा। अगर आप लोग के अच्छा लागी तो एकरा के लाइक कइल जाई। का लिखल बा ओके देख लिया जा। अरे बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, अरे कहाँ मिले जालू हो कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू। बर्फी तू खालू रसगुल्ला तू खालू, अरे बर्फी तू खालू रसगुल्ला तू खालू, पापड़ भी खालू नमकीनवा चबालू, अरे पापड़ भी खालू नमकीनवा चबालू, फुल्की के लेके गप गप घोट जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू। होठवा में लाली लेके बाब काट बार बा, होठवा में लाली लेके बाब काट बार बा, पतरी कमर में हाफ पैंट झलकदार बा, पटली कमर में हाफ पैंट झलकदार बा, और मर कहवा काजल के चिलगम चबालू, बताओ जान के करा से कहाँ मिल जालू, और मर कहवा काजर के चिलगम चबालू, बताओ जान के करा से कहाँ मिल जालू। पर्स टांग सेंट मार चललू बजरिया, पर्स टांग सेंट मार चललू बजरिया, बुढ़ावा जवान ताके तिरछी नजरिया, अरे बुढ़ावा जवान ताके तिरछी नजरिया, अरे जहाँ जहाँ केला मिले, और जहाँ जहाँ केला मिले लेके घोट जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, और कहाँ मिले जालू हो कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू। हाँ बात मन अपना में परिवर्तन तू बनाव, बात मन अपना में परिवर्तन तू बनाव, चारों ओर कोरोना फैलल सबके बताव, बात मन अपना में परिवर्तन तू बनाव, चारों ओर कोरोना फैलल सबके बताव, और पगड़ी से मिले खातिन सबके भूल जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, और कहाँ मिले जालू हो कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू, बताओ जान के करा से कहाँ मिले जालू। जय श्री राम।